ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। मोर आवास मोर अधिकार अभियान ल लेके भारतीय जनता पार्टी ह आज रायपुर म प्रदर्शन के संगे संग विधानसभा घेराव के करिन प्रयास। राज्य विधानसभा म आज प्रधानमंत्री आवास योजना के तहत बनाए जात अधूरा मकान के मुद्दा गूंजिस। उहें, सदन म सुपेबेड़ा म पानी आपूर्ति बर टेंडर जारी नइ करे के मुद्दा ऊपर विपक्षी सदस्य मन ह करिन बहिर्गमन। अउ महासमुंद जिला के गढ़फुलझर म पाछू रतिहा ईटा भट्ठी म सोवत बाप बेटा के संगे संग पांच झिन मजूर के दम घुटे ले होगे मउत। अब समाचार विस्तार ले। मोर आवास मोर अधिकार अभियान ल लेके भारतीय जनता पार्टी ह आज रायपुर म प्रदर्शन करके विधानसभा के घेराव करे के प्रयास करिन। प्रदेश भर ले भाजपा कार्यकर्ता अउ प्रधानमंत्री आवास ले छूटे हितग्राही मन ह रायपुर पहुंचिन। आंदोलन ल लेके विधानसभा वाले रद्दा म सुरक्षा के पूरा व्यवस्था करे गे रिहिस। घेराव के पहिली पिरदा चौक म एक ठिन जनसभा होइस। सभा ल संबोधित करत पार्टी के प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह राज्य सरकार ऊपर निशाना साधिन, त उहें नेता प्रतिपक्ष नारायण चंदेल ह किहिन कि गरीब जनता ह अपन हक मांगत हे। ए ह आम जनता के लड़ई हरय। त उहें छत्तीसगढ़ प्रभारी ओम माथुर ह कार्यकर्ता मन ले एक बार सरकार बदले के बात किहिन। सभा ल पार्टी के छत्तीसगढ़ सह प्रभारी नितिन नवीन, पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह, झारखंड के पूर्व मुख्यमंत्री रघुवर दास के संगे संग पार्टी के आने-आने नेता मन घलो संबोधित करिन। सभा के बाद कार्यकर्ता मन के संग पुलिस के झूमाझटकी होइस। आंदोलन ल रोके बर पुलिस ह पानी के बौछार के संगे संग आंसू गैस के गोला घलो छोड़िस अउ भाजपा के बड़का नेता मन ल हिरासत म ले गिस। राज्य विधानसभा म आज प्रधानमंत्री आवास योजना के तहत बनाए जात अधूरा मकान के मुद्दा गूंजिस। भाजपा ह शून्यकाल के दौरान ए मुद्दा ऊपर चर्चा कराए के मांग राखिन। भाजपा सदस्य धरमलाल कौशिक, शिवरतन शर्मा, रजनीश सिंह, रंजना साहू अउ डॉक्टर कृष्णमूर्ति बांधी ह ए मांग ल उठइन। ओमन किहिन कि बछर 2011 के सर्वे सूची के तहत मकान बनना रिहिस। राज्य सरकार ह अपन हिस्सा के पइसा ल नइ देत हे अउ एखरे सेती मकान ह नइ बन पात हे। विपक्षी सदस्य मन ह सदन के बाकी काम ल रोक के ए मुद्दा ऊपर चर्चा कराए के मांग राखिन। इही दौरान सत्ता पक्ष के सदस्य मन ह विपक्षी ऊपर हमला बोलिन। विपक्षी सदस्य मन के हंगामा के सेती सदन के कार्यवाही ल 5 मिनट बर स्थगित कर दे गिस। विधानसभा म आज मुख्यमंत्री ह एक ठिन लिखित जवाब म बतइन कि राज्य म 10 फरवरी 2023 के स्थिति म सिरिफ 857 एनपीएस कर्मचारी मन ह ओल्ड पेंशन योजना ऊपर सहमति दे हवय। उहें, सदन म आज सुपेबेड़ा म पानी आपूर्ति बर टेंडर जारी नइ करे के मुद्दा घलो गूंजिस। लोक स्वास्थ्य यांत्रिकी मंत्री गुरु रुद्र कुमार ह सदन म किहिन कि एक महीना म टेंडर करा दे जाही। मंत्री के जवाब ले असंतुष्ट विपक्षी सदस्य मन ह सरकार ऊपर लोगन मन ल पानी नइ दे के आरोप लगावत सदन ले बहिर्गमन कर दिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन हे कि राज्य सरकार के बजट ह प्रदेश के गरीब, किसान, मजूर, अनुसूचित जाति, जनजाति, युवा मन के जम्मो वर्ग मन बर फायदा हे। काली विधानसभा म अवइया वित्तीय बछर के बजट ऊपर सामान्य चर्चा के जवाब देवत ओमन किहिन कि सदन म बजट पारित होए के बाद आंगनबाड़ी कार्यकर्ता, सहायिका, मिनी आंगनबाड़ी कार्यकर्ता, कोटवार, रसोईया, पटेल अउ सफाई कर्मी मन ल बाढ़े मानदेय मिलना शुरू हो जही। ओमन किहिन कि राजीव गांधी ग्रामीण भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के विस्तार ग्रामीण क्षेत्र के संग नगर पंचायत म करे जाही। मुख्यमंत्री ह यहू किहिन कि राज्य सरकार ह आवास योजना, उज्ज्वला योजना अउ शौचालय के सर्वे कराए के फइसला ले हे। ओमन किहिन कि चालू वित्तीय बछर 2022-23 म राज्य सरकार डहार ले आज तक बाजार ले कोनो प्रकार के करजा नइ ले गे हे। छत्तीसगढ़ अइसन करइया देश के तीन राज्य म शामिल हे। मुख्यमंत्री ह किहिन कि जून महीना ले जीएसटी क्षतिपूर्ति के पइसा ह मिलना बंद हो गे हे, जेखर ले प्रदेश ल हर साल 5 ले 6 हजार करोड़ रुपया के नकसान होवत हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। भारतीय सेना म जेसीओ अउ ओआर पद म भर्ती बर अभी ऑनलाइन रजिस्ट्रेशन होवत हे। ये online registration join Indian army website म चलत हे। रजिस्ट्रेशन करवाए के आखिरी तारीख 20 मार्च हवय। सेना भर्ती कार्यालय रायपुर के निदेशक कर्नल नरेंद्र प्रसाद सेमल्टी ह बतइन कि ये भर्ती प्रक्रिया म उही उम्मीदवार मन शामिल होही, जउन मन अपन रजिस्ट्रेशन करवा ले हे। रजिस्ट्रेशन करवाए बर उम्मीदवार तीर आधार कारड अउ 10वीं के सर्टिफिकेट होना जरूरी हे। महासमुंद जिला के गढ़फुलझर गांव म पाछू रतिहा ईंटा पकाए बर बनाए गे भट्ठी के ऊपर म सोवत बाप बेटा के संगे संग पांच झिन मजूर के दम घुटे ले मउत होगे हे। उहें, एक झिन आने मजूर गंभीर रूप ले घायल होगे हे। बसना थाना प्रभारी कुमारी चंद्राकर ह बतइन कि ईंट भट्ठा ले निकलइया धुआं के सेती दम घुटे ले ए मजूर मन के मउत होए हे। मृतक म तीन झिन लोगन एकेच परिवार के हरय। मुख्यमंत्री ह ए घटना ऊपर दुख जतावत मृतक के परिवार वाले मन ल जरूरी मदद के संगे संग गंभीर रूप ले घायल मजूर के बढ़िया इलाज बर जरूरी सुविधा दे के निर्देश अधिकारी मन ल दे हे। एती जशपुर जिला के कांसाबेल विकासखंड के प्राइमरी स्कूल म कुकर के फटे ले तीन झिन लइका मन गंभीर रूप ले घायल होगे हे। खाना बनइया मन के हड़ताल के सेती ए लइका मन ह मध्यान्ह भोजन बनावत रिहीन। साइबर बाल अपराध अउ माईलोगिन मन ले जुड़े अपराध के जानबा दे अउ लइका मन के सुरक्षा ल लेके मुंगेली पुलिस डहार ले जन जागरूकता अभियान चलाए जात हे। उड़ान सामर्थ्य का हौसले का नाव ले शुरू करे गे ए अभियान के माध्यम ले गांव-गांव म सार्वजनिक जगह अउ महिला स्व सहायता समूह मन के बीच पुलिस के टीम ह जावत हे। उहें, अभिव्यक्ति ऐप के संबंध म जानकारी दे के संगे संग जारी करे गे हेल्पलाइन नंबर 1800-1236010 अउ साइबर हेल्पलाइन नंबर 1930 के बारे म घलो बताए जात हे। रायपुर कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर भूरे ह उपराहा वित्तीय भार ले बांचे बर नगरीय क्षेत्र के रहइया मन ल अपन घर या दुकान मन ल नियम के मुताबिक नियमित कराए के अपील करे हे। ओमन किहिन हे कि 31 मार्च के चालू वित्तीय बछर समाप्त हो जाही अउ नवा वित्तीय बछर 1 अप्रैल ले नगर निगम के अनुज्ञा शुल्क म पहिली जइसन 10 प्रतिशत के बढ़ोतरी हो जाही अउ ए बढ़ोतरी ले नियमितीकरण बर घलो शुल्क ह बाढ़ जाही। बिलासपुर संभागायुक्त डॉक्टर संजय अलंग ह अधिकारी मन ले नक्शा दुरुस्ती के काम ल अभियान के रूप म शुरू करे अउ ओखर ऊपर सरलग ध्यान राखे के निर्देश दे हे। बैकुंठपुर म एसडीएम अउ तहसील कार्यालय मन के जांच करे के संगे संग ओमन राजस्व अधिकारी मन के बइठका लीन। डॉक्टर अलंग ह अधिकारी मन ल नक्शा सुधार के बारे म विशेष अभियान शुरू करे अउ एला अवइया 3 महीना म पूरा करे बर केहे हे। हरियाणा के पंचकूला म होए अखिल भारतीय वन खेलकूद प्रतियोगिता म छत्तीसगढ़ ह 11वां बार चैंपियन बने हे। प्रतियोगिता म छत्तीसगढ़ ह कुल 164 मेडल जीत के कर्नाटक ल पीछे छोड़ के एकर प्रतियोगिता म पहला नंबर म आए हे। ए स्पर्धा म टेनिस, टेबल टेनिस, बैडमिंटन, तैराकी, कैरम, शतरंज, weightlifting, cricket, football, basketball, hockey, golf अउ एथलेटिक्स के मुकाबला होइस। मुख्यमंत्री अउ वन मंत्री ह ए सफलता ऊपर वन विभाग ल बधई अउ शुभकामना दे हवय। पर्यावरण प्रदूषण ल लेके रोके अउ नशा मुक्ति के संदेश ल लेके मुंगेली जिला के एक झिन शिक्षक संतोष गुप्ता ह छत्तीसगढ़ के यात्रा म निकले हे। ओमन बताइन कि मुख्यमंत्री ह प्रदेश म जैविक खेती अउ पर्यावरण प्रदूषण ल रोके बर हरियाली अभियान ऊपर काम करत हे। उंखर इच्छा साइकिल के माध्यम ले जादा ले जादा लोगन मन ल जागरूक करना हे। ओमन बताइन कि साइकिल चला के अवई जवई करे ले प्रदूषण ल रोके जा सकथे अउ सेहत घलो बने रहिथे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मोर आवास मोर अधिकार अभियान ल लेके भारतीय जनता पार्टी ह आज रायपुर म प्रदर्शन के संगे संग विधानसभा घेराव के करिन प्रयास। राज्य विधानसभा म आज प्रधानमंत्री आवास योजना के तहत बनाए जात अधूरा मकान के मुद्दा गूंजिस। उहें, सदन म सुपेबेड़ा म पानी आपूर्ति बर टेंडर जारी नइ करे के मुद्दा ऊपर विपक्षी सदस्य मन ह करिन बहिर्गमन। अउ महासमुंद जिला के गढ़फुलझर म पाछू रतिहा ईटा भट्टी म सोवत बाप बेटा के संगे संग पांच झिन मजूर के दम घुटे ले होगे मउत। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।